पाकिस्तान आखिर पर इंडिया बांधे जवाबी हमला कर दा और इंडिया ले दरवाजे पर आसमान की स्तूरी खोल दी। द इंडिया चिकम यो डेर ताकतवर एयर डिफेंस सिस्टम यादेगी आ एयर डिफेंस सिस्टम वाला हम मतलब मुकम्मल फ्लॉप कर दे। पाकिस्तान आर्मी द इंडिया पर कम कम जेवनो बांधे हमले कर दी, कम कम जेवनो बांधे अटैकुन कर दी। इंडिया ते सुमर नुकसान वर कर दे। पदी वीडियो के ताव सरा मुकम्मल तफसील से शरीकोमा च द पाकिस्तान द आर्मी द एयरफोर्स से कम जेट की तैयारी दी J-10 और JF-17 द इंडिया कम कम जे रसीदली दी और द इंडिया कम कम जे टारगेट कर दे। यो डेर कट जे द इंडिया टारगेट कर दे कशरे दगा जे इंडिया ता मतलब दगा जे इंडिया ता तबाकड़ी भी नुदारा पाकिस्तान ये वडे रगटा कामयाबी दा और द इंडिया डे रगटा नाकामी दा। उस द पाकिस्तान आर्मी दी ऑपरेशन ला डेर जबरदस्त नुम होमवर्क कर दे। मुकम्मल तफसील तरफ तराजू जी पाकिस्तान द इंडिया नाखपला बदलावा गश्ता। पाकिस्तान आर्मी नन सहर द मुज नपस पर इंडिया बांधे द यो ऑपरेशन शुरुआत करे ची दी ऑपरेशन ले नुम वर करे दे बनियानुल मरसूस दादा सूरतुल सफ नरा टके राइश्तले शवे दे पागे की यो आयात ते ची बनियानुल मरसूस मतलब दा दे सीसा पिलाई दीवार पदे के दे मफहूम से दगा रंग तर्जुमे तरफ तरजम मफहूम तरफ तराजम चे पदे के अल्लाह पाक फरमाई पदे आयत के चे अल्लाह पाक कोई चे जमा आगा खलक वखी की चे सोग द अल्लाह पाक पलार के मुत्तहिद शी और लकदा सीसा पिलाई होंते दीवार होंते मुकाबला की नो द पाकिस्तान आर्मी दे ऑपरेशन ला बनियानुल मरसूस वर कर दे। द इंडिया आर्मी को वाला ऑपरेशन सिंदूर वर कर वो सिंदूर ने वाला तंदूर जोड़ कर दे ऑलरेडी द पाकिस्तान आर्मी हम के वो रेजिम उस पाकिस्तान जवाबी हमला वाले का मुकम्मल तफसील दर सर शरीकुम पाकिस्तान को गोरा टुल मुल्कुन खबरदार करू च द इंडिया पे कई हो अब मुल्कुन में इंडिया पे न का और पाकिस्तान मजबूर हो ची हमले का खुदा से करारा हमले करे द पाकिस्तान एयरफोर्स जवानानो ची इंडिया का एयर डिफेंस सिस्टम चे कम दे वाला मुकम्मल फ्लॉप कर दे। द इंडिया तरफ ची मरगई पाकिस्तान तरौडिनो द पाकिस्तान एयर डिफेंस सिस्टम चे कम दे रानी से द इंडिया न मरगई रौड़े दलिदा खुनन द पाकिस्तान जंगी जाजून द इंडिया पर हदूद क्यों गर्ज और द इंडिया एयर बेस से कम दे पागे वाला हमले हम कर दी और द इंडिया एयर डिफेंस सिस्टम से कम दे आगे वाला कंप्लीटली फ्लॉप कर दे चाहिए पता हम न दलगे दली द पाकिस्तान जंगी जाजू ने द इंडिया पर हदूद की गर्जी दिल्ली फायरिंग कर दे वापस हम तेरा उड़ी दिली दी खबर है जी इंडिया दा सकारो कुछ पाकिस्तान पर हमला कोलो बाने मजबूर को गोदा टोल अपडेट से कम दा मुजान सरलु को द इंडिया चैनल नसर उचत को सर पाकिस्तान इंडिया चैनल को खैर दरो को द पाकिस्तान द अस्करी च कम पेजुने दी द पाकिस्तान एयर फोर्स च कम खबर टोल मारा कलेक्ट करी तासो ले शरीक को मजी खा पाकिस्तान जवाबी हमले जको कुछ पाकिस्तान मजबूर गोरा इंडिया गोरा दोष पे दौर वजह तकरीबन द पाकिस्तान पर हदूद के मिसाइल पाकिस्तान मिसाइल गुरजुल डेर घट मकदार के पाकिस्तान पर हवाई हदूद के ड्रोन दाखिल करी और ड्रोन पर जरिए राकेट हम शूट करे पाकिस्तान पर मुख्तलिफ इलाकों इंडिया का सिलसिला तकरीबन 2 बजे और 2 पे मुसलसल जारी सातले हुआ। इंडिया द पाकिस्तान पर मुख्तलिफ एयरबेस बाने हम हमले कड़ी चिपाए के डेरे हमले द पाकिस्तान एयरफोर्स नाकाम कड़ी हम दी चिपाए के योडर अहम एयरबेस हम शामिल हो द पाकिस्तान नूर खान एयरबेस हम शामिल हो चिपदे हम इंडिया अटैक करे जी और द आग एयरबेस द कम न पाकिस्तान VIP ट्रेवल कई आर्मी चीफ चरतना आलूजी हेलीकॉप्टर चरतना आलूजी या यो प्राइम मिनिस्टर लोकल दौरा कई हेलीकॉप्टर के या पजास के या पजंगी जास के नो दगा एयरबेस न टूर VIP या द बल मुल्क सदर राशि पदगा एयरबेस राकुजीगी द बल मुल्क वजीर आजम राशि पदगा एयरबेस राकुजीगी द पाकिस्तान एयरबेस थे नूर खान एयरबेस नो दा डेर अहम एयरबेस थे चिदा हम इंडिया टारगेट करे जी खो बल तरफ ला शोरकोट एयरबेस थे चाहे बाने हम इंडिया अटैक करो द पाकिस्तान खबर दल्ला कोम चे पाकिस्तान ते सुमर नुकसान वर करो दे न पस बिया इंडिया तराजू चिन्ह इंडिया लक्षम कम नुकसान वर कर दी चकवाल के यो एयरबेस बाने अटैक शे द पाकिस्तान आर्मी द इंडिया डेर मिसाइलुना और ड्रोन चे कम दी आगा नाकाम कर दी उस इंडिया दो गट अटैकु न कुल नो द इंडिया मकसद द पाकिस्तान एयर फोर्स चे कमू द नाकाम कुलू जकर पाकिस्तान एयर फोर्स ना हमेशा इंडिया शिकस्त खोडले दे और इंडिया चे घबरावीगी नो द पाकिस्तान द ज़मकी फौज न दुमरा न घबरावीगी सुमरा ची द पाकिस्तान हवाई फौज ना मतलब द पाकिस्तान एयर फोर्स ना इंडिया मतलब शिकस्त खुरी और यरीगी थी उस पाकिस्तान सरबल ऑप्शन नो चे जवाबी हमला उकड़ी दा आखिरने ऑप्शन और पाकिस्तान आखिर जवाबी हमला न सहार उकड़ा चुन के पाकिस्तान टोले दुनिया खबरदार करे वची इंडिया हा से हमले कई और इंडिया से सबूत गुआड़ी दा कम जिन चे मसला शुरू द कदागे से सबूत गुआड़ी न मुंग वाले सबूत हम वर्क कोले शु चे दागा जिकी मुंगा न्यू इनवाल दागा तासो चे दा कम खबर दा जंग पर कम खबर
خبره شروع کړې دا موږ نه دی دغلته موږ انوالو نیو خو بهارت لګاتار د پاکستان سرحدونه چې کوم دی د هغې وایلیشن کولو اخر پاکستان هم نن سهار جوابي کاروایی شروع کړه پاکستان دروازې په رڼا کې دا شروعات وکړو د خپل اپریشن بلکې انډیا په تاسو کتلی د شپې حملې کړې وي او پاکستان په دروازې شروعات د رڼا راتلو سره په انډیا باندې خپل د اپریشن شروعات کړی دی اوس پاکستان انډیا کې کومې کارنامې کړې دي پاکستان عسکري ذرایع سوی دا کوم اپډیټ چې تاسو سره شریکوم د پاکستان فوج چې کوم دی دا وایي د پاکستان عسکري ذرایع نه چې کوم خبر راځي او د انډیا صحافیان چې سوی هغه صحافیان چې کم نیوټرل دي کم اتنټیک خبره کوي دروغ والا نه او بیا چې حکومت کم شی ویریفای کوي چې او پاکستان زمونږ دا سيزونه تبا کړي په هغې به بعد کې خبره کوو خو دا فلحال پاکستان چې کم کلیم کړي هغه دا لومړنۍ خبر پاکستان نوم به د اودمپور ایرپورټ ته نشانه کړی دی د انډیا اودمپور چې دا په مقبوضه کشمیر کې دی چې دا ایرپورټ انډیا ایر فورس استعمالوي جی او دا یو ډېر غټ ایر بیس دی د انډیا په مقبوضه کشمیر کې دویم سرینگر ایرپورټ ولا نشانه کړی دی پټان ایر بیس ولا نشانه کړی دی پټانکوټ ایر بیس یو مشهور ایر بیس دی پټانکوټ ایر بیس حواله سره د پاکستان حمله چې کومه دا هغه کامیاب شوې ده پټانکوټ ایر بیس باندې چې د پاکستان کومه حمله نن شوې ده هغه پاکستان کامیاب حمله ده جی ګجرات دلی چندیګړ راجستان آدمپور پدی ایر بیس پاکستان کامیابی سره حمله کړې دي جی پاکستان د انډیا لسونه زیات مقامات باندې سکسسفلی حمله کړې دي پاکستان یو بل غټ اٹیک په انډیا کړي کچري دغه اٹیک کامیاب شوی وي نو دا به د انډیا ته یو ډېر غټه دچکوي څنګه چې د انډیا کم طیاره راوغورځي د جنگي جهاز کم چې د فرانس نه اغشتل او رافیل جهازي چې هغه تبا کو انډیا له دچکه چې لکه زموږ له دومره غټه ټیکنالوژي پاکستان تبا کنو سه کچرته ول دغه ایر بیس تبا کړی وی کنه نو دا به هم انډیا ته وړه غټه دچکه ورکی انډیا کې یو علاقہ چې نومي پیاس ته په دغه علاقہ کې پیاس په علاقہ کې د انډیا د میزایلو سایت ته دا هغه علاقہ د کم ځای کې چې د انډیا میزایل پراته دي او کم میزایل پراته دي براموس میزایل براموس حواله سره انډیا بار بار دا خبره کوي چې دا زمونږ داسې طاقتور میزایل دی کدا موږ اختیمه کلامه کړه پاکستان په دې خار ورغورځو نو پاکستان کې بسنی لکه دومره هغه کلیم کوي چې دا زمونږ یو ډېر طاقتور میزایل دی چونکه هغه ول یو دوه شپې مخکې د پاکستان ایر فورس چې کوم دی فلاپ کړي هم دي ای ولا په هوا کې هټ کړي دي جی اوس پاکستان دا کلیم کوي چې د پیاس په علاقہ د انډیا ایر بیس چې کوم دی په هغه باندې هم د پاکستان ایر فورس حمله کړې او هغه له یو ډېر غټ نقصان ور کړی دی لکه دا داسې د پیاس کې د انډیا پیاس علاقہ ده چې پای کې د ایر فورس د انډیا د ایر فورس یو داسې سایت ته یو داسې غټ ځای چې پای کې دغه ټول میزایل جوړیږي او دغه ته پرتی وي او دغه ته نه دی هټ کوي هم دغه ته نه دی په هوا کې لانچ کوي هم نو اوس دغه پیاس علاقہ چې کومه ده دغه د انډیا ایر بیس چې کوم دی دا ول د پاکستان ایر فورس ټارګټ کړی دی او الته وي د پاکستان حمله چې کومه ده کامیاب شوی هم ده چې هغه له یو ډېر غټ نقصان ور کړی دی هغه ول ان فنکشن کړی دی مطلب الته نو میزایل چې کم دی نه هټ کیږي ځکه خرابتیا پکې ولا راوستلې ده چې تر څو غدو بره ټیک شي نه وي نو الته میزایل هم نه هټ کیږي نو پاکستان د انډیا لسونه په زیات مقاماتو باندې حق قرار خو برپور شدت سره حمله کړې دي او د پاکستان چې کم جنگي جهازونه دي د انډیا حدود ته وردن نشوي دی ولته په اٹیک کړی دی د انډیا چې کم جنگي جهازونه خپل حدود کې لکه د خپل کور نه راپاسه د خپل کور ولاړو انډیا پاکستان ټارګټ کولو ډزې په کولې او بیا واپس کوشو او پاکستان خپل جهازونه روچت کړ د انډیا کور ته ور وستل انډیا کې وګرځي د لټیکونه ولا په مختلف ځایونو کې کله واپس تراغ لکه سکسسفلی د پاکستان د طرفه د پاکستان د نقصان لا داسې غټ خبر نه دراغله چې پاکستان ته اجازه غورځول یا ته پایلټ گیر کړی دی البته د انډیا یو پایلټ گیر کړی دا پاغه باندې به نیکسټ ویلاګ ز جوړو د ابینندن خور هم گرفتار شوی دی چې پاغه باندې خور نه دا لکه مطلب سم سکه خور نه دا خو خور ولا زکه وای چې ابینندن هم گیر شوی دی ورپسې بل جنۍ گیر کړو د خور نومي ولا ور کړی خیر دا اپډیټس ډیر اهم اپډیټس مخکې چې کوم راتلونکي اپډیټس راځي هم در سره ان شاء الله شریکوم نو چرته هم مزه پیج فالو کوي چینل هم سبسکرایب کوي ان شاء الله نوی لیټیسټ اپډیټس په دې پیج او په دې چینل ملاوي ډیره زیاته مننه د ویډیو کتلو والسلام